कुछ बोलना चाहत हव संगवारी मन ला आप मन ह दू शब्द? अरे छत्तीसगढ़ के हमर गन्ना खेती लाजवाब है यार। हाँ, और खेत में काम करो, 500 रुपया महीना कमाओ। 500 रुपया महीना मिली संगवारी हो, आप मन आ सकत हो। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत है मोर एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, आप मन कैसे हो? मोर ख्याल से आप जम्मो झन एक नंबर स्वस्थ अउ मस्त होहू। त संगवारी हो, आज तो कुछ ज़्यादा नहीं दिखाऊँ आप मन ला, आज बस थोड़ा काम बुता के ब्लॉग है। आज आप मन देख सकत हो, आज गन्ना उन्ना काटे ला आए हन संगवारी हो हमन। मस्त ये दे, पहली तो फर्स्ट मैं काटे हन जस्ट, ओखर बाद रेडे हन संगवारी हो, आप मन देख सकत हो। ये दे, ये दे, ओखर बाद जस्ट एला बंधाई करे हन संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये बंधाई हो गए हे। ओखर बाद भरबो तेन ला दिखाबो आप मन ला संगवारी हो, आप मन बने रहा मोर KWDCG interview में, अउ अपन भाई ला थोड़ा मया दुलार देहा संगवारी हो, ताकि आप मन बर ऐसने ही अच्छा अच्छा नवा नवा ब्लॉग ला सकंव। देख सकत हो ये दे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगथे यार, ऐसना खेती करबे त गन्ना के, अपन छत्तीसगढ़ महतारी के। आप मन देख सकत हो संगवारी हो, गन्ना काटे ला आए हन यार हमन हा, ये देख सकत हो जबरदस्त नजारा है संगवारी हो खेत के। ये दे पूरा गन्ना ल कटाई करत हन, हमर छत्तीसगढ़ के मेन काम यही है, मतलब बोले जाए तो यह मेन गोड़वाना काम है संगवारी हो। आप मन देख सकत हो हमर छत्तीसगढ़ के लोग मन एकदम गोड़ गवार हो गए हैं गन्ना के पीछू में। ए रामकृष्ण ए, देख सकत हो संगवारी हो, ए बोलत हवय कि मोरो इंटरव्यू लेबे कहिके, त एकरो इंटरव्यू लेहूँ मैं हा रामकृष्ण के, मतलब रामा के। ये देख पूरा काम बुता करे ला आए हन यार, का करबे संगवारी हो। अभी गन्ना हवय भरबो ट्रैक्टर म, आप मन ला देखाहूँ भरबो तेन ला, बने रहा मोर KWDCG interview म। अरे राई चलत हवय गन्ना उन्ना। त संगवारी मन ला कुछ देखत हस, त कुछ बोलना चाहत हव संगवारी मन ला आप मन ह दू शब्द? अरे छत्तीसगढ़ के हमर गन्ना खेती लाजवाब है यार। हाँ, और खेत में काम करो, 500 रुपया महीना कमाओ। 500 रुपया महीना मिली संगवारी हो, आप मन आ सकत हो। अब आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर ट्रैक्टर आ चुके हवय, अब हमन एमा गन्ना भरबो, फिर गुड़ फैक्ट्री लेगबो। देख सकत हो संगवारी हो, यही में भराही ट्रैक्टर में गन्ना है। ये देख सकत हो, ये दे हमर ट्रैक्टर के, ये ट्रैक्टर के मालिक के संगवारी हो, आप मन देख सकत हो। कुछ बोलना चाहत हो? दू शब्द बोलना चाहत हो? त कहाँ जात हो? अच्छा, ठीक, ठीक। देख सकत हो संगवारी हो, यही में भरबो हमन ह गन्ना ला। आप मन देख सकत हो संगवारी हो, ऐसे करके गन्ना ल बांधे जाथे। ये हवय अम्मा, ये दे हवय नोनी। ये दे बंधाई चलत हवय। गन्ना हमर पारंपरिक खेती हो गए संगवारी हो। ये दे अउ नोनी हे, देख बांधत गन्ना ला। ये दे ऐसे बांधथे, देख ऐसे डालथे, ओमा रखथे। ले नोनी बांध तो। ये दे, ऐसे करके बांधथे संगवारी हो, आपो मन सीख सकत हो अउ गन्ना लगा सकत हो आपो मन ह। अउ ये दे धन सिंह भैया आवत हे, एहू ह बांधे ला। ये देख सकत हो आप मन। ये दे, बहुत ही अच्छा खेती बाड़ी होथे संगवारी हो गन्ना के हमर यहाँ छत्तीसगढ़ म। अउ ओमा ओदे ट्राली म भरबो गन्ना ला थोड़ा टाइम म। तो फिर बने रहो मोर ब्लॉग म, अउ कुछ कुछ दिखात हव बहुत कुछ संगवारी हो। संगवारी हो, अभी मैं ह यार थोड़ा रेस्ट करत हव गन्ना उन्ना रेर के, आप मन देख सकत हव, अउ साथ म गन्ना भी चुहत हव, ये देख सकत हव। जबरदस्त स्वाद हे संगवारी हो, एकदम मीठा मीठा लगत हे, एकदम गुरतुर हे, शक्कर कस संगवारी हो। आवव आपो मन मोर साथ गन्ना चूहे। वाह, वाह, वाह। तो संगवारी हो, अभी फाइनली हमन हमर खाए बोजे के टाइम हो गए हवय संगवारी हो। रोटी, भात, साग, दार, भात, जेन लाए हवन तेन खाबो संगवारी हो। आपो मन आवा अउ हमर साथ खावा पिया, खुश रहा, मौज करा। देख सकत हो अभी ग्रुप बनत हवय, चटनी रोटी लाए हवन आज। त संगवारी हो, अउ कुछ कुछ दिखाहूँ, बने रहिहा मोर ब्लॉग में। ये देख भीमा भैया का करत संगवारी हो। अउ ये दे अभी पूरा खाए पिए के तैयारी चलत हे हमर। अउ पटकी ओढ़ ओढ़ के खावत हे रामा भैया। आप मन देख सकत हो। तो संगवारी हो, फाइनली हमर खवाई बोजाई हो गए। तब अब बउआ भैया ल देख सकत हो आप मन ह, गन्ना चुहत हे एकदम करौहन मारत संगवारी हो। अउ एकदम मतलब खेत म खाए के मजा कुछ अउ दूसर रहिथे संगवारी हो। ए छत्तीसगढ़ माटी के महतारी के सेवा करत हन हमन ह। अउ कुछ कुछ तुमन ला देखाहूँ संगवारी हो, बने रहिहा मोर KWD CG interview म। तो संगवारी हो, फाइनली हमर गन्ना भराई चालू हो गए ट्रैक्टर म, आप मन देख सकत हो। अउ देखात हूँ आप मन ला। खेतियो करे मजा आथे संगवारी हो, हमन काबर के छोटे किसान के बेटा अन, त हमला कोई लाज नइ लगे खेती किसानी करे म। काबर के संगवारी हो, आज के डेट म खेती करत हन त खावत हन, नहीं तो कहाँ भूख मर जातेन संगवारी हो हमन तो, है ना? त करे लगथे यार, का करबे खेती किसानी। आप मन देख सकत हो संगवारी हो, ऐसे गन्ना ला भरथे ट्रैक्टर म, ये ऐसे फेंकथे अउ ऐसे भरथे संगवारी हो, देख सकत हो। ऐसे गन्ना भराथे, फिर फैक्ट्री जाथे। दबा बल्लू कहिथे, फिर दबा बल्लू भैया, दबा दे, दबा दे। ए बउआ भैया, ये देख सकत हो संगवारी हो, लास्ट में फिर फुल भराही ना, तब दिखाहूँ आप मन ला के एक नंबर लगथे भराए के बाद। ये देख सकत हो। तो संगवारी हो, गन्ना भराई म अभी रस्त लगत हे यार हमन ला, आप मन देख सकत हो। आप मन देख सकत हो संगवारी हो, बउआ भैया मोर बर भड़कत हे, काबर के मैं वीडियो बनात हूँ, लेकिन ऐसे नहीं करना चाहिए ओला, है ना? काम के साथ साथ वीडियो भी जरूरी है संगवारी हो। मेहनत मैं ओहू करत हूँ, ओहू करत हूँ, आप मन खुद देख सकत हो संगवारी हो। दोनों चीज में मैं मेहनत करत हूँ यार। तो संगवारी हो, मया दुलार देत रहिहा अपन छोटे भाई ला, अउ कुछ कुछ दिखात हूँ। अभी फिलहाल हमर गन्ना भराई चलत हवय। हाँ, खुश रहो, मौज करो। संगवारी हो, देख सकत हो, ये सेठ हे यार, ये खेत के मालिक हे गन्ना के, अउ ये कुछ खर्चा पानी नहीं कर सकत हे। देख सकत हो, कैसे का? तैं इसने करबे, हैं? हैं? त तैं इसने करबे का? एती बर चेहरा देख के। संगवारी हो, देख सकत हो। यही बहुत बचे हवय। अउ भरबो एदे, अइसने भरथे संगवारी हो गन्ना ला, आप मन देख सकत हो यार। देख सकत हो संगवारी हो, ट्रैक्टर हमन निकल गए एक ट्रिप ह। हाँ। तो संगवारी हो, हमन अभी घर जावत हवन, अउ आए के बाद फिर आप मन ला फिर देखाहूँ, फिर आप अभी। संगवारी हो, ए दे मोर गांव के नान नान लइका मन ह क्रिकेट खेलत हे, आप मन देख सकत हो। ए दे मोर का नाम हे, महेंद्र कका, जय जोहार कह दे संगवारी मन ला थोड़ा। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, ठीक। फाइनली संगवारी हो, मैं अपन लोकेशन में पहुंच चुके हूँ। आप मन देख सकत हो, अब गन्ना भरहूँ, महूँ चढ़हूँ, बउआ भैया अउ बिसेन भैया दोनों झन भरत हवय, देख सकत हो आप मन, है ना। अब एहू ऊपर महूँ चघहूँ संगवारी हो, थोड़ा बहुत अउ कुछ कुछ दिखाहूँ यार, पूरा फुल लोडिंग होए के बाद अब दिखाहूँ आप मन ला। तब तक के लिए मोर ब्लॉग ला थोड़ा मस्त देखत रहिहा आप मन ह। देख सकत हो, पलटी मारत हवन, अइसने लाथन, वइसने भरथन। दू झन भरथन के का? हाँ, दू झन। वाह, वाह, वाह भैया, वाह, जबरदस्त दिखत हो यार, तगड़ा दिखत हो यार एकदम। संगवारी हो, फाइनली हमर गन्ना भरा चुके हवय ए गाड़ी में, ट्रैक्टर में, आप मन देख सकत हो। अउ अच्छा लगिस होही वीडियो तो एक लाइक कर दे संगवारी हो, अउ एक प्यारा से अपन भाई बर, अपन छोटे भाई बर कमेंट कर देहा। फिर नेक्स्ट ब्लॉग में आप मन के स्वागत करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।